কত ভগবে নাগে गिरिदेव के मंच पर गोविंद के माता जी वो 21 रुपया दान के हरे राम भाई जी झड़वा 51 रुपया दान केलखिन। राधे श्याम की माता जी वो 22 रुपया दान केलखिन। और नरेश दास के माता जी नरेश दास कहली नरेश जय हो नरेश के माता जी ओहो 51 रुपया दिलखिन। संतोष के माता जी 21 रुपया दिलखिन। राम विलास साहेब ओहो 11 रुपया दान केलखिन। हमरा तो बुझे कहलिए घरवा काम बहुत पटना से गेलो तो बुझाएगा जे भंडार खुलले रहे। शंभू मंडल के तरफ से पूरे 51 रुपया दान केलखिन। संतोष जी के माता जी अभिनंदन के माता जी वो 12 रुपया दान केलखिन। और की कहल चलो भजन को छोड़े भजन के पार लगबे की कहल